चली देखी यही सब नज़ारा। एक आदमी के कमेंट आए रहे कि भाई सोना के खेत की ओर के वीडियो बना के दिखाई, तो देख ली सब भाई। अंबानी अभी 3 जौन बोला जाला, एगो गाँव है हमनी के टोला के, गांव के टोला उ 3 साइड में जौन ई रहुआ खेत के जौन पानी खींचे वाला एगो रास्ता बा, साइफन बा एक छोटा सा। ई साइफन के माध्यम से पानी बाहर निकल के उन्हें सोना की ओर साइड में होने जाला। तो अभी देख सकता नहीं कि पानी के लेवल अभी भी का बा, 24 घंटा पहले का रहल हुई। ये देख सकता नहीं कि पानी अभी धीरे धीरे निकल रहल बा। ठीक बा, तो अभी कमेंट के ही हिसाब से अभी हमरा के आगे देखा हम, अभी खेत में जाए वाला तने पोजीशन बा ना। एजा गाड़ी हम लगैले बानी, गाड़ी लगौला के बाद से एने तो पैदल जाए में भी दिक्कत बा, लेकिन वो साइड में 3 रोड की ओर का जने गाड़ी जाए कि ना जाए वो सब चीज़ रउआ के देखे के मिली। तो ई भोजपुरी लेख के माध्यम से ही रउआ वीडियो देख रहल बानी। अगर वीडियो अच्छा लगे तो ज़रूर लाइक करी, लेकिन वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, ताकि आवेला समय में और भी हम ए पर अच्छा से काम कर सकी और रउआ के और कुछ भी आवेला समय में वीडियो बना के दिखा सकी। ठीक भाई, धान के देखा तनी कंडीशन, धान एकदम फूट गई रहा, लेकिन ये अभी धान के एजा कंडीशन ठीक बा। अभी एमें कोनो तरह के प्रॉब्लम नहीं है। कुछ ऐसा धान बड़ी सन जहाँ पानी निकले वाला नहीं है, चाहे अपना बिहार में बहुत सारा जगह ऐसा बा जहाँ बारिश भइल बा, जहाँ पानी निकले के सुविधा नहीं है, ओइजा के फसल बर्बाद हो गई बड़ी सन। चाहे सब्जी के फसल होके, चाहे धान के फसल होके, चाहे बहुत तरह का ऐसा तमाम ऐसा फसल बा जौन किसान के नुकसान भइल बाटे। उ सब चीज़ हम तो दिखा नहीं सकत, काहे से कि बहुत सारा काम भी बड़ी सन जौन के करे के पड़ेला। तो चलिए हम आगे रउआ सबके दिखाएब कि आगे उ साइड में का स्थिति बा, पानी के लेवल का बा। चलिए हम आगे रउआ सबके दिखा रहल बानी। ठीक बा, तो चलिए देखिए आ गए बनी हम 3 के टोला पर। ठीक न है, 3 वाली टोला गाँव है। एजा से सीधे अब जाए बा खेत में। ठीक, तो खेत में जाए से पहले थोड़ा हम देख ली कि मतलब गाड़ी जाए वाला बा कि ना। अगर मान ली कि अगर गाड़ी जाए वाला हुई तबे न जाए, ना जाए वाला रही तो फिर तो दिक्कत हो जाए। गाड़ी ले जाने के बाद आदमी फंस जाए अंदर। हमरा दिखाई दिया कि पानी लागल बा, ए के चलते हम गाड़ी हो जा सामने हो जा रोड पर उधर रोक दिले बानी। ओकरा बाद से हम अनिया पैदल, ताकि हम देख ली। ओकरा से पहले हम बात भी कनिया पापा से कि ओ भला गाड़ी जाए वाला बा कि ना। तभी देख ली पानी के स्थिति है जले, पानी अभी लागल बा और जले मतलब उधर तनी लेवल जहाँ गाय बनाती है। बारिश के समय में संभावना बा कि ओवर पानी चढ़ल हो, यानी सारा है पानी के चलते डूब गई बा। आ जितना भी धान एने बोअ रहा, जे भी गर्मी में वो बेरा मतलब मशीन से सिंचाई कर करके मेहनत कर करके पूरा धान जे भी बोले रहा, सारा धान डूब गई बा। और ये बेरा ओकर कौनो भरोसा नहीं है कि होई। 99% चांस बा कि धान के जौन खेती भइल बा उ खराब हो गई बा, फसल बर्बाद हो गई बा। 2-4 गो खेत वजने लौकता जौन रउआ होने देख सकता नहीं दूर तक, वजह आगे उहे 2-4 गो खेत लौकता जौन ऊंचाई पर बा, जौना के ऊपरी हिस्सा दिखाई दे रहा बा। तो एजा से गाड़ी जाए वाला पोजीशन नहीं है, कहीं से अगर हम ज़बरदस्ती जाइए तनी आ फिर होने से आम तो दिक्कत हो जाई। सामान अगर लाद के लेके आवक बा तो ई सब चीज़ मंजर बा रउआ देख सकता नहीं। ठीक बा, तो रउआ ई बताई अब कि और का देखे के चाहता नहीं, वीडियो के माध्यम से हमरा के ज़रूर बताई। और वीडियो अच्छा लगे तो लाइक ज़रूर करके चैनल के सब्सक्राइब करी। अगर यूट्यूब पे देखता नहीं तो आ फेसबुक पेज पर देखता नहीं तो फॉलो ज़रूर करें। ठीक बा, चलिए सबे देख ली है। अब हम पानी के पार करके अब अपना खेत में जाए वाला बानी। ठीक बा, देखिए एगो हाथ में चप्पल ले ले बानी, ताकि हमरा डर लगा था कि कहीं बिछली हुई तो गिर और ना जल जाई। अब पानी है जा ढेर बा, देखिए अब पानी के जौन खिंचाव बा वो बहुत कम बा। ठीक न, तो धीरे धीरे चली रवा के हम वो साइड से भी मंजर दिखाए कि का सिचुएशन दिखाई देता। कब तक ले पानी जौन बा कि सोना में से
निकल सकेला, कोनो उम्मीद बा कि ना। ऐसे जे जौन बारिश भइल बा तौन अपना बिहार के पश्चिमी क्षेत्र के हर जगह में भइल बा, कुछ दक्षिणी क्षेत्र में भी भइल बा, कुछ उत्तरी क्षेत्र में भइल बा, मतलब लगभग हर जगह ई उस दिन के बारिश भइल बा। तो चलिए देखल जाओ आगे का दिखाई देता वीडियो के माध्यम से। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक करके ज़रूर पेज के फॉलो करी, चैनल के सब्सक्राइब करी, ताकि आवे वाला समय में और भी कुछ हम दिखावे के प्रयत्न करें। ठीक न। चलिए अभी देखिए ने सारा जितना खेत भी बा, अभी मक्का उक्का कटा गइल बा, लेकिन एमे कुछ खेती हो रहल बा, खेती स्टार्ट हो चुकल बा। एमे भी परवल लोग लगा देला बा, परवल के खेती करता। ठीक न। चलिए देखिए हई कुछ हिस्सा जौन रउआ के हम देखावत रहनिया, जौन की कुछ हाइट पर रहला, और हाइट के वजह से ई धान बच सकता। कुछ धान ओने पक गइल बा जौना के काटे के स्थिति रहला। देखिए ई सब जितना भी दृश्य रउआ देख सकतानी दूर दूर तक उजला उजला जौन दिखाई देता तौन उखर हटे, सीक जौन फूट गइल बा ओकरा से झाड़ू बनेला। हमनी के गांव में, हमनी के बिहार में, हमनी के कल्चर में वो सबसे अच्छा चीज़ मानल जाला। लोग घर के महिला अपन माता बहन लोग काट के ओकरा के बड़ा प्रेम से झाड़ू बनावेला। ठीक न। तो उ सब चीज़ हो गइल बा। तब बहुत आदमी सोचत हो जब काटल जाई, लेकिन पानी बहुत ज़्यादा बा। ठीक न। तो ओइमे गइल तनी उचित नहीं है। देख लिए पानी है जैसे निकल रहा बा, धीरे धीरे बहुत ही धीरे पानी निकल रहा बा। तो ई सब स्थिति बा, लेकिन हेने के जौन रोड बा अभी ठीक बा, काहे से कि ई तनी हाइट पर बावे। ठीक बा। तो चली रउआ ई सब देख चुकल बानी, ई वीडियो के माध्यम से रउआ सबके कमेंट रहुए कि एगो सोना के तरफ के वीडियो बना के दिखाई, तब हम दिखा देनी। तो ज़रूर अपन राय विचार कमेंट में बताई कि वीडियो आपके कैसे लागल। ठीक बा। अब भोजपुरी लेख के ई पेज के अगर फॉलो नहीं कैले रहुआ तो ज़रूर फॉलो कर ली, और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। ठीक बा। ताकि भोजपुरी से रिलेटेड, भोजपुरी समाज के खातिर और भोजपुरी भाषा से रिलेटेड हर चीज़ रहुआ के ई चैनल पर चाहे ई पेज पर रहुआ सबके देखे के मिलो। ठीक बा। चलिए धन्यवाद।